सैया हो। जे सामने में लाल रंग के साड़ी पहने बड़ी मामी, इनके देखा मेहरारू रहतरी कहतरी अपना मर्द से कि फूर दे चिड़ैया निया उड़ जाल सैया हो। कमैया में सलैया बरफ, कमैया में सलैया बरफ, देह चाही दैया हो। कमैया में सलैया बरफ, देह चाही दैया हो। कमैया में सलैया बरफ, फूर दे चिड़ैया निया, फूर दे चिड़ैया निया, फूर दे चिड़ैया निया उड़ जाल सैया हो। कमैया में सलैया बरफ, देह चाही दैया हो। कमैया में सलैया, देह चाही दैया हो। कमैया में सलैया। अभी आप देख रहे हैं सुमन फिल्म्स के माध्यम से। हेलो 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 तो और देखी जब कमा के आवत रहे बाहर से तब मेहरारू डिमांड करत रही कि हमारा खातिर कुछ लेके आई हो। आ जब नैखन लेके आवत तो देखी मेहरारू के धमकी का भई। फूर दे चिड़ैया निया, फूर दे चिड़ैया निया उड़ जाल सैया हो। कमैया में सलैया। लेकिन करीना एमे हई ठीक लगी कि सोनवा के बनाई बन जबले, सोनवा के बनाई बन जबले, नाक के नथिया हो। तकियावा धके सुते पड़ी, तकियावा धके सुते पड़ी, से जिया पपियावा हो। तकियावा धके सुते पड़ी, से जिया पपियावा हो। तकियावा धके सुते पड़ी। सुनला बलम जी तू देवता हमार, हमरा के पसंद कैली मम्मी जी तोहार। तू ही बड़ा हमरा मन के सावरियाना, तू ही बड़ा हमरा मन के सावरियाना। हमही बनब तहरा घर के बहुरियाना, हमही बनब तहरा घर के बहुरियाना। और देखी ओकरा बाद सामान ले आके ननद के दिया था, गोतनी के मिलता, देवर के मिलता, उनका नहीं खे मिलता। कहा तरी आवेला कमा के त घर भर में बाटेला, घर भर में बाटेला, घर भर में बाटेला। हम कुछ मांगी ले त गाड़ी देला डांटेला, गाड़ी देला डांटेला हो। गाड़ी देला डांटेला, आवेला कमा के त घर भर में बाटेला। हम कुछ मांगी। देखी सामने एगो चीज देखे के मिलला। देखी मामी राउर लड़कियों जानत है कि हमार मम्मी का तना खाली, यही से ले आके देती है बेचारी खाना। भले अब मामी ला जाके नहीं खी खाती, बात के बात बा कि तेजा 4-4 गो कैमरा लागल बा, 10 गो लोग देखी त का कही। आवेला कमा के त घर भर में बाटेला, घर भर में बाटेला, घर भर में बाटेला। हम कुछ मांगी ले त गाड़ी देला डांटेला, गाड़ी देला डांटेला हो। गाड़ी देला डांटेला, झुमका झमकावता
जियावा हो तकियावा धके सुते पड़ी तकियावा धके सुते पड़ी से जिया पपियावा हो तकियावा धके